तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के फिर से मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला पता होही, 2-3 दिन से मैं वीडियो नहीं डालत हँव। तो वीडियो काबर नहीं आथे, तेला आप मन ला बतात हँव संगवारी हो, बने रहा वीडियो में। या तो आप मन ला मोर आवाज़ से पता चलत होही हल्का हल्का कि मोला का हो गे रिहिसे, का चीज़ हे ते। तो बने रहा वीडियो में संगवारी हो, तुमन ला बतात हँव मैं हा। और मैं जात हँव अभी तालाब साइड, देख सकत हे ते पैदल जात हँव संगवारी हो, रेंगत रेंगत, अकेला हँव मैं। तो संगवारी हो, जैसे कि मैं गे रहें नदी, नदी में जो कि वीडियो बनाए रहें संगवारी हो, बाढ़ आए रिहिसे वो वाला। तो ओकर बाद से मैं आए रहें घर, अउ घर आते ही साथ संगवारी हो, रात के मोला चढ़ा ले रिहिस बुखार। बुखार चढ़ा ले रिहिस संगवारी हो, ओकर बाद सुबह न दिनमान के डॉक्टर के पास गोली लाए, गोली खाए, तहाँ फिर नदी गे रहें संगवारी हो, वो भी मच्छी पकड़े। तो मच्छी पकड़े गे रहें ना संगवारी हो, तो पानी गिर दिस, तो फिर पानी में मैं फिंज घले, फिर फिंज घले, मतलब पानी में भीग घले संगवारी हो मैं हा। ओकर बाद तहाँ ले फिर रात के फिर बुखार चढ़ा लिस संगवारी हो। तब फिर अगले दिन सुबह दो सूजी लगिस संगवारी हो, डॉक्टर के पास गे रहें तो अभी थोड़ा थोड़ा अच्छा लगा संगवारी हो। तो फिर से मैं वीडियो बनात हँव। बाकी तो 2-3 दिन ले कुछ नहीं संगवारी हो, ऐसे ही रहें, तो वीडियो वीडियो कुछ नहीं बनात रहें। तो अब से फिर डेली व्लॉग वीडियो फिर आही संगवारी हो। तो वीडियो लाइक वाइक कर दे संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा। अब कंटिन्यू वीडियो फिर आही। और अभी जात हँव मैं तालाब हे, तो देख सकत हे दे। पानी तो अभी नहीं गिरे संगवारी हो, तो सब अटा गे, सूखा सूखा दिखत हे। ए दे देखा, ए दे खेत मन भी सुखा सुखा गे संगवारी हो। ए दे ए दे देखा, हल्का हल्का पानी हे खेत में, कई ठन नहीं हे संगवारी हो। तरिया के पानी देखा संगवारी हो दे। अब पानी नहीं गिरे तो तरिया के पानी में पूरा कई जम गे, फिर से देख सकत हो संगवारी हो। एमन कांदी तो मन हरे कई संगवारी हो, कई दिखत हे, कई जम गले पूरा एदे। तो संगवारी, तालाब ला देख चुके हो। आज के लिए बस इतना ही संगवारी हो। वीडियो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब करके रख रहा संगवारी हो। अब से डेली फिर वीडियो आही। अब मिलता है नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।